आज हमने के तना जाने जुट के गीत के मंच के संचालन करके गाओ तनी के बबुआ किनी मिया के डाढ़ी मैया लागली हेलहाई झोली झोलीना मैया गावेली हो नहीं बबुआ सभी कलाकार लोग गीत के अपने भाव में गावल। आज हमने के गीत के अपने भाव में गावल लेकिन वे अस्थाई भाव वाला लेके पहले चले के बाद जो नहीं माई बहन लोग गावल जा तनी मिया के दाढ़ी मैया लागली हिलरवा हो की झूली रे झूली तो हमने माई बहन लोग के भाव हो लेकिन गीतिया का हमने अपने भाव में गावल जाई ठीक बा। हरे तनी मिया के दाढ़ी मैया हरे लावली हिलोरवा हो की झूली रे झूली हो की झूली रे झूली तो मैया मोरी गावे मैया मोरी गावे देखी मंच पे जौन भी नाम आवेला वही नाम होला। हां जी लेकिन इतनो कटौती मत होखे भाई हई दुबई के कमाई हो पहले ही कोई दिलो ने बड़ा भेव हई दुबई के कमाई हो दुबई के लेकिन आई ढाला ना है हमार बड़ दीदी उनके के तरफ से ये गीत पे खुश के बहुत ढेर सारा आशीर्वाद है साथ साथ हमार छोट बहन के तरफ से भी वाह यानी लइका मौसी जी के तरफ से बहुत ढेर सारा आशीर्वाद दिल अगर तनी कि लइकवा के फुआ होकर आई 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 महाराज हां लइकवा के लइको हां लइकवा के एक जने मौसा जी होते बैठल बानी वहां के पता बा कि हम लागत वहां के चिंता नहीं कि तोने के जगह होते बैठल आई महाराज चले से चीज अगर ना होखे वाला बा लई हंसता नहीं होते लइका के मामा मुड़ी खजुआ लइका के नाना मुड़ी खजुआ होते आई महाराज है चिन्हाई हां छोड़े वाला बानी हो आ लइकवा के समय आई सब धीरे धीरे लेकिन आई भैया भैया आवाज कम रखो ले सीटी मत मारे आवाज कम रखो ठीक कर सीटी ना मारे तो झूलत झूलत मैया जी के अरे लगली पियसिया देखला हो की चले भइली ना दुबई के कमाई हो लो जा के हो और हेलो कितना कम रही मत दिया कहल जाला कि अपना से जे बड़ होके ओकर नाम ना रखे चाहिए एकरा खातिर का ज्यादा बखान करी है के बारे में हेलो हेलो जे कि रिश्तेदार लोग से जब भरल बता हम का कह सकेले साथे साथ आई काका जी की तरफ से भी बहुत ढेर सारा आशीर्वाद है मैं मंडली की तरफ से यहां की तरफ में बार-बार नमस्कार प्रणाम रही आगे कहे बाबा बुआ तो झूलत झूलत मैया जी के हरे लगली पियसिया हो की
लहरिया मैया चली